जय हो भोजपुरिया समाज। बाय। सब भोजपुरिया भाई लोग के प्रणाम। तब भी आज हम आप सबके ई वीडियो के माध्यम से बतावे वाला बानी भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के एक गाना फिर से भैया विदेश यानी फॉरेन में शूटिंग होके जा रहल बा। ई गाना के शूटिंग कब हुई और के बतावल कि फॉरेन में शूटिंग सारा कुछ बताएं। सबसे पहले भैया आप सब हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब कर दे और सब्सक्राइब बटन के बगल में बेल आइकन हुई ऊपर जरूर क्लिक कर दें ताकि हमारा हर वीडियो अपलोड हुई तो आप सबके नोटिफिकेशन में चल जाए और आप सब वहाँ से हमारा वीडियो के डायरेक्ट देख लें। और एक बात भैया, हम जे भी खबर देनी सही देनी ना, हमरा लगे खबर रहला तो ना देनी। यही से भैया सही खबर से अगर जुड़ल चाहता नहीं तो आप सब इस चैनल के जरूर सब्सक्राइब कर दी और अपन चैनल बा भोजपुरिया समाज। चलिए भैया खबर के तरफ। तब भैया आप सबके बता दी पवन सिंह के एक गाना शूटिंग होखे वाला बा लंदन में। हाँ भैया, लंदन में 30 जुलाई के अवार्ड शो होखे वाला बा जौना में पवन सिंह 2 दिन पहले ही चल गए बने और वहाँ पे एक गाना के शूटिंग कर रहल बने जौन की पवन सिंह के दूसरा गाना हो कि जौन फॉरेन में शूटिंग होता है। एकरा पहले भैया चैलेंज फिल्म के एक गाना दुबई में शूटिंग भइल है, प्यार इजहार करे खा के कसम। और भैया ई दूसरा गाना बा जौन पवन सिंह के फॉरेन में लंदन में शूटिंग हो रहल बा। ई खबर भैया खुद पवन सिंह अपना मुंह से बतैने। आप सबके हम डिस्क्रिप्शन में नीचे एक वीडियो के लिंक दिले बनी, वहाँ से आप सब देख सकिले। खुद पवन सिंह बता रहल बने। भोजपुरी अवार्ड शो भइल भैया ई छलकता हमरो जवनिया ये राजा जौन की 66 मिलियन व्यू भइल पर पवन सिंह का अवार्ड से नवाजित कइल गई। वो गाना के हिट भइले पर वही अवार्ड के दौरान पवन सिंह इंटरव्यू में कहने कि भैया हम जा रहे हमके टाइम नहीं है, गाना गावे के बाद गाना गायब तब लंदन में शूटिंग हुई है गाना के, ना गायब तो फिर इस शूटिंग रुक जाई। तो भैया आप लाइव देख सकिले कि पवन सिंह कहेंगे ई गाना के बारे में बताओ तने और शूटिंग के बारे में। तब आप सब जाए नीचे हमारा डिस्क्रिप्शन में हम वहाँ वीडियो के लिंक दिले बनी, आप सब देखी। तब भैया आप सबके खबर बढ़िया लागल हुई तो आप सब जरूरी चैनल के सब्सक्राइब कर दें।